गुलाम असगर पढ़ियो साईं जो ख़ैर बाबा साबिर अली मोहम्मद सजन साईं बाबा जो ख़ैर पंजी बारगाह में उहद जबल जेलो लिखण कबूल फरमा। ओ मौला साईं प्रोफेसर उस्ताद गुलाम असगर पढ़ियो साईं के ओ मौला नबी साईं इमाम सजाद जो वास्तो थी कयामत ताईं शाद आबाद फरमा। बाबा मेहरदीन साईं के सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। साबिर हुसैन साईं के बाबा मोहम्मद सजन पढ़ियो साईं के सेहत ऐं रोज़ी में नबी सरदार जो वास्तो थी गईबी ऐं ज़ाहिरी गंज अता फरमा। साबिर अली साईं जा अली नवाज साईं हुसैन बख्श पढ़ियो साईं जा बच्चा घर अमड़ियूं न्याणियूं कयामत ताईं आबाद फरमा। ओ मौला साईं साईंदाद खान फुल पोटो साईं के साईंदाद खान जे पुटनि खे बचड़नि खे न्याणियुनि खे नबी साईं जे आल जो वास्तो थी सेहत ऐं वॾी खिज़री हयाती अता फरमा। साईंदाद खान फुल पोटो साईं जा क़यामत ताईं सजण साम्हूं कजा ऐं हिननि जे दुश्मननि खे निस्तो नाबूद फरमा। साईं बख़्त अली पढ़ियो साईं जा क़यामत ताईं बच्चा घर आबाद फरमा। अला बख्श पढ़ियो साईं जा बच्चा घर आबाद फरमा। ओ मौला गुलज़ार अली फुल पोटो साईं जा बच्चा घर आबाद फरमा। जेके बिन दुआ में हथ खयूं वेठा मौला चादरे ततहीर ऐं चादरे ज़ैनब जो वास्तो थी असां सभिनी जा दुख लो गुरबतूं दूर फरमा। जावेदन के सरकारी नौकरी अता फरमा। जावेद अली के पुत्र जी औलाद अता फरमा। ओ मौला जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा। बे औलादनि खे औलाद अता फरमा। बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा। हर सुन्नी जे घर हर शिया जे घर हर वली जे दरगाहुनि ते लख सलवातूं थियनि या दुआ कबूल फरमा। आका जी सारी उम्मत के अली असगर जो वास्तो थी फिरके वारत खां बचा। सॼी कायनात में जन मोमिनन उज़ायूं कयूं कुर्बानियूं कयूं सभिनी जूं ज़हा कुर्बानी कबूल फरमा। जेके ग़रीब जे करे न करे सघिया उन्हनि खे एॾो गंज ॾे जो आईंदी कुर्बानी कनि या दुआ कबूल फरमा। सॼे पाकिस्तान में सऊदी ईरान में इराक में शाम में घर घर में लख सलवातूं थियनि या दुआ कबूल फरमा। प्रोफेसर उस्ताद गुलाम असगर साहब के जंहिं बि दुआ जे लाइ चयो आहे या जंहिंजे लाइ दिलि में सोचनि था उन्हनि जा क़यामत ताईं बेड़ा पार फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मद नबील उम्मी व अला आलिहि व सल्लिमू तस्लीमा। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। नारे हैदरी।